ख़बर आहे कंदकोट में जनरल इलेक्शन में मुबैना दांदियुनि ख़िलाफ़ JUI ऐं क़ौमपरस्त तंज़ीमनि तरफ़ां कंदकोट बाईपास बंद करे धरणो हणी रोड ब्लॉक किया वियो। रोड ब्लॉक हुजण सबबि सिंध पंजाब बलोचिस्तान राहीं ईंदड़ वींदड़ ट्रैफ़िक ब्लॉक थी वई। धरणे में शरीक अॻुवाणनि हाफ़िज़ सईद अहमद चाचड़, मौलवी शमसुद्दीन बेरी, जमालुद्दीन ओगाई, मोहम्मद मलिक, दिलमुराद डाणी, शहनवाज़ मरेटो, असदुल्ला ओगाई ऐं ॿियनि चयो त 8 फरवरी इलेक्शन न पर सिलेक्शन हुई, आवाम जे वोट सां धोखो कयो वियो आहे। सिंध ऐं पूरे पाकिस्तान समेत धांधली न बल्कि धांधलो कयो वियो आहे। असांजे खटियल उम्मीदवारनि खे हथ सां हारायो वियो आहे। पाकिस्तान जी तारीख़ अंदरि असीं अहिड़ी इलेक्शन न ॾिठीसीं। कश्मीर पुलिस की कामयाब कार्रवाई एक ॼणे खे बाज़ियाब करायो वियो। कश्मीर पुलिस भरवक़्त कार्रवाई करे शादी जी आड़ में कश्मीर वींदड़ नौजवान खे अगवा थियण खां बचाए वरितो। पंजाब अटक जे रवासी मोहम्मद अदील पुट अब्दुल कादिर खे मुबैना अगवा थियण खां पुलिस बचाए वरितो आहे। ज़िले कश्मीर कंदकोट में सेहत खातो अगूर निंड सुतल। ज़िले कश्मीर कंदकोट में उड़ी वबा कर खयो वधीक 2 मासूम ॿारड़ा फौत। कंदकोट लॻोट राजा खान ममदानी में उड़ी जी वबा बीमारी सबबि 2 मासूम ॿारड़ा नीगरी अफरोज़ ममदानी ऐं नीगर तोफ़ैल अहमद ममदानी फौत थी विया आहिनि, जॾहिं त केतिरा ई मासूम ॿारड़ा उड़ी जी वबा में मुब्तला आहिनि। ज़िले कश्मीर में हिन वक़्त ताईं उड़ी वबा सबबि फौत थियल ॿारनि जो अंगु 32 थी वियो आहे। मुतासिरीन जो चवणु आहे त सेहत खाते ऐं ज़िले इंतज़ामिया जी लापरवाही सबबि असांजा ॿारड़ा फौत थी रहिया आहिनि। बार बार इतला बावजूद सेहत खाते जी का भी टीम असांजे ॻोठ न पहुती आहे। हर वक़्तु आगाहण लाइ ॾिसंदा रहो JTN वेब न्यूज़।